कि फर गई निमिया उलर गई डढ़िया से। मतलब एगो रउए सब लेखा सुहागिन कहीं चाहे एहवाब कहीं अंगना में बैठ के नीम के गाछ मतलब फर फूल गई बा। कह तरी की नवरात्रि आ गई, अभी तक माता रानी हमनी के दरवाजा पर ना आइले, घरे ना आइले। तो देखी अपना सास ले कह तरी कि फर गईले निमिया ओलर गईले डढ़िया से ना मैया रानी अंगनवा में ना मैया रानी अंगनवा में ना फर गईले निमिया ओलर गईले डढ़िया से ना फर गईले निमिया ओलर गईले डढ़िया से ना देवी मैया अंगनवा में ना मैया रानी अंगनवा में ना। ओकरा बाद देखी कहा तारी जब हम जनती मैया रानी आई है अंगनवा जब हम जनती मैया रानी आई है अंगनवा जब हम जनती मैया रानी आई है अंगनवा जलवा हम चढ़ती अंगनवा जलवा